तोर पहुंच दो ना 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 जादो जी आ तारा लुंगी में नाग बा। ओ भौजी नाग कौना कहल जाला हो? लड़का लड़वा ना अगर पहुंच तो कहत के तरह बिया ना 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 जादो जी तारा लुंगी में नाग बा। हट तोर पहुंच दो। तो क्या हाल बा भाई लोग, फिर से हम पहले वाला माने भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। आज हम पहले तूफानी लाल जादव के वीडियो को शुरू से लास्ट तक बना रही लोग। आज पहले सही में कहते हैं भाई मुँह आते हैं, बहुत मजा आया बा। तो शुरू कर जाए आज के बकचोदी। रे तोर बहन चो रे रे तका पड़वा काहे निकाल तारी रे? पेलवाव खतरा बाक्सार सही बात कहल कैमरामैन। तो भाई लोग जौन हिसाब से तूफानी भैया पानी में से लेकर निकलो तरनु हमारे बुझा तो पानी में पेल दे बड़ा नहीं अगर बहन तो हंगा गोदिया में थान के तरह लेके निकलो तारे भाई। ये कर बहन जो दो ओकर देहिया सुगरावत के तरह बा जौन हिसाब से सुगरावत न भाई बुझा तो बिना पेल छोड़ी नहीं। वो जब से पवले बमल सोहरी कौन माल पहला बा हो? वो जब से पवले बमल सोहरी जब से पहले बम माल सोहरी या खा के मारता भातार रोहरी। तो ओ भैया तू रोहरी खा के काहे मारता रह? तू आइसक्रीम अच्छा बर्फ खा के मारो। एक बहन चो देख कौन हिसाब से भाई हेते दहिया सुगरावता जौन हिसाब से दहिया सुगरावता नु एक बहन के बूढ़ में आम पेलो। जब से अरे साला ऊ का रोलख रे? दोनों गोल का आमो आ ये सारा गाना फाड़ दी रे। अरे आम थोड़े रोलख ऊ रोलख कटहर। देखो लो भाई लोग तहन लोग से बता दी ई गाना के बहन जो शूटिंग के कहले बड़ सर भाई हिती हिती कछिया पहन के हई हो लौका के ई तूफानी निमन निमन लोग मारेला जब झटका तो समाजाला बाई रे उठे लगेला तो रदिया तो करीला माही माई रे। जब मारेला झटका तो समाजाला उबाई रे। ए बहन चो उबाई का होला रे? साला हम हेत चुकी हो गई नी साला उबाई हम ना समझनी जे कथी होकेला। उबाई तो हम समझत नहीं खीन आ तू पनिया में करत कथी बाड़ ना बहन चो दो आई पनिया में लगे तूफानी भैया तू करत कथी बाड़ भौजी के हो? उठे लगेला तो रदिया तो करीला माही माई रे। उठे लगेला दरदिया तो करी माई माई रे। तो ओ भौजी तोहर दर्द उठेला कि तूफानी भैया के दर्द उठेला? ना तू कहत के तरह बाड़ू जब दर्द उठेला तो करी ना माई माई रे। तो यो हमरा से बतिया बता दो दर्द तोहर उठेला कि तूफानी भैया के उठेला? आज देह के न देह बुझे मोरत का देह के न देह बुझे मोरत जौन हिसाब से तू एक्टिंग करत तारुनु उ देह के देह केहू ना बुझी। बांजत हमर वीडियो देख के मतलब हमारा कहे का मतलब बा जौन समझ तारू उहे हो गइल बा। तो उठ कोई दिला लाल रगड़ी धके सुतेला सटा के पजरी। तो उठ कोई देला लाल रगड़ी आ सुतेला सटा के पजरी। तो भौजी तूफानी भैया बहुत पेलक्कड़ हवन जब बोले सटा के पंजरी ना सुतेला नु उनकर मन ना भरेला पजरी सटा के सुतेला। तो चोट देवल चाहता वे गोहरी खाके तो चोट देवर चाहता गोहरी या खाके भातार मारे रहली। तो भौजी देवरा से चोट मरे वहीबू तो चोटे मारी उ फोट ना मारी ना अगर बहन तो हटाओ रे भाई। हाँ एगो इहे तो देखे का बाकी रह गइल हो तूफानी भैया जौन हिसाब से हंगा चैनल खोलतिया एगो इहे देखे का बाकी रहलक हो ना अगर बहन चो जब भोजपुरी इंडस्ट्री में साला जब हई या हौ ना देखिए सो जो साला वीडियो बनिए नहीं कर सको। तो हो तूफानी भैया
हो तू भैंस के लेदियो डाले लो का हो ना अगर पहुंच तो भाई तनिए देख लो ये भैंस के लेदी कौन हिसाब से डालत रन आ गइल दूध लेवे आ गइल भाई लोग तनियो देखे लो ये दूध लेवे आइल बाड़ी अब तूफानी भैया के गणवा में मारत के तेरे बाड़ी ना तनियो तनी देखो लो वीडियो है वीडियो देखो लो लो देख तो ले लो केंगा दूध लेवे गइल बिया तूफानी भैया का कइलो हन हेतरी मतलब हमरा कहे के मतलब बा हैंगा क के ओकरा मुंह पर दूधवा सीधे गाड़ देलो हन कंटी में धरे के जरूरते नहीं है मिले खाती हमारा से अइलू तू खटाल पर देखो लोग भाई लोग ई भौजी गइली है दूध लेवे आ दूध लेवे के बहाने भैया कहत कथी बा मिले खाती अइलू हमरा से खटाल पर त आवा लोग वीडियो आगे देखो लोग ई का करता कुछ देर रुको योरी भीतर हमारे आगुबा हो भीतर हमारे आगुबा कुछ देर रुको भीतर हमर आग बा तो ओ तूफानी भैया उ आगवा जाई कहवा ना अगर पहुंच जोन हिसाब से कहत रहन भीतर हमर आग बा आगे तू बोलो कहे कथी चाहत रह तोर पहुंच दो ना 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 जादो जी आ तारा लुंगी में नाग बा ओ भौजी नाग कौना कहल जाला हो लड़का लड़वा के ना अगर पहुंच तो कहत के तरह बिया ना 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 जादो जी तारा लुंगी में नाग बा हट तोर पहुंच दो ना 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 जादू जी देखो लोग भाई लोग केते डांस मारा तरसो एकर बहन जो तो पहले तो पिछला वीडियो में कहला सो ना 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 जादू जी तारा लुंगी में नाग बा हो नाग होला कैसे ना भाई ये पहली बार सुनता नहीं जे लुंगी में नाग बैठल बा एकर बहन जो तो भौजी बच के जइह ना तूफानी भैया के नाग बानू सीधे पे तो भाई लोग वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दो और चैनल पर नए बढ़ो लोग तो सब्सक्राइब कर दो तो तूफानी लाल भैया के वीडियो देख लो कितना गाना फार बा।